अल्लाह हे घोट कले शादी तो यार हिन्ने जुरम बाटो छोदी पौन वरी अञा त पुछा क्या भला चरे छड़े दा यार रखी पाता हूं वरी छा थियो थी रुगो रंभियो थी पवनी छो माण्हू खिलाया थी अदा वरी जेको सो जज वारी गाड़ी मुझे सब घोट झुमरियूं हणंदो पियो हुते हथनि में मेहंदियूं लॻल हुअसि वॾो ख़ुशि पियो जो त ॿारो ई रोज राड़ो आ तो सन यार रखी पाता आहियूं असां बि रुली आऊं अदा पोइ मां छा कयां मूंखे माइटनि सिकाए मारियो आहे हे मोड़ ॿधण लाइ हे हथनि में मेहंदियूं हणण लाइ ओ बि त वॾो माइटनि खे ख्वार कयो आहे माइटनि खे छॾियो किथे थी तव्हां जहिड़ा दोस्त हूंदा पाण शादियूं करे वेंदा मूंखे चढ़ो रोईंदे असां कॾहिं शादी कई आहे तुंहिंजे करे त असां बि दरपदर लॻा पिया पोइ बीठो चो हेॾे अच गॾु रहो हेॾे अल्लाह अल्लाह हिनखे पोज़ा ॾिजां मूंखे पहिरियां ॾिजां मुंहिंजा मौला हला थी मतलबी लाया था मां घणो साल लाइ सिखां थो खेर हला कदो मिली वेंदई कारी सारी रन रसनड़ वली रनड़ी मिले चुमी न ॾिजां बसाणे थोरो परचायो मां त नंढे ॿार वांगुरु कीअं हटी थी पवनी एक्टिंग न कराणी हा तूं वञ तूं न परचा मूंखे मां पाण रोईंदुसि अल्लाह ज़ाल ॾे अल्लाह